ब्याण जी, आज अठीने कीकण? घणा दिन हूं दिख्या, मारग भूला कोई? अरे ब्याण जी, अठनू निकलती जो मैं के ब्याण जी हूं मिलन जाऊं, थोड़ी बातों करो। अरे मम्मी, थू अठे? कीकण है मम्मी, ठीक है थू? हाँ बेटा, मैं ठीक हूँ, थू कीकण है? अरे बींदणी, तू बातों इस करती रही कोई, था मम्मी ने पाणी तो पा। अरे विराजो, विराजो वेवाण जी, कीकण हावल तो रिया के? हाँ ब्याण जी, मो तो हेंग हावल ही हो। एक बात कहूँ ब्याण जी, थे लाडला जन्म में घणा पुण्य कीधा है, जको मारी बेटी जैड़ी बींदणी मिली है थोने, एड़ी सुंदर ने सुशील ने संस्कारी, केणो मोना वाली। थारे मौज है, थे बैठा बैठा हुकुम हलावो ने काम वे जावे। अरे बींदणियो तो मोरी आवे, बाकी मोरे कोई काम नी कोनी, चानणा रा ही लक्षण कोनी माए। हाँ, हाँ, ब्याण जी, पुण्य तो घणा कीधा। ले मम्मी, पाणी पी ले। अरे ब्याण जी, थोने ठा है, मारी बेटी चाय तो एड़ी गजब री बणावे, एड़ी बढ़िया बणावे, केड़ो ही माथो दुखतो वे पो उतरे। ओ हेंग घरे ही मो चाय पीता आ बणावती जणे। बाकी अबे तो हेंग चाय छोड़ी, अबे आ हावरे आईगी जो कुण बणावे? एड़ी चाय कनू ही नी बैठे, जो मो तो हेंग घरे ही चाय छोड़ दी। वेवाण जी। अरे ब्याण जी, मारी बेटी कदी कोई काम ने नी नटे। गांव रो आदमी कोई काम पो भळाई दियो वे के वही काम पो करे, घर रो काम ने कोन नटे। अने तो काम ने घणी फुर्ती है, आ तो घंटा रो काम मिनटों में करे। ए भाई, एड़ा काम करे आ तो फुर्ती में। ब्याण जी, मैं तो संस्कार ही एड़े ही दीधा के थोरे तो भाग जागा के थोरे घर री बींदणी मिली, एड़ी चोखी बींदणी मिली थोने। हाँ, हाँ, जागा भाग। अरे ब्याण जी, मारी बेटी तो एड़ो टेस्टी खाणो बणावे, एड़ो बढ़िया खाणो बणावे, खावा वाला आंगलियों ने हाथ ने हेंग चबाई दे हाथीस। अरे हलवाई नी लारे राखे, आ तो एड़ो बढ़िया खाणो बणावे। हलवाई कोई मिठाई बणाई जाणे, वतरी मिठाई तो आ बणाई जाणे। कोई एड़ी चीज है जो अने नी बणावणी आवे, हलवाई लारे रेवे। एड़ी कोई चीज नी है जो अने बणावणी नी आवे। मैं हेंग हिकायो, मारा संस्कार है कि मैं ही हेंग हिकाया। हाँ, हाँ। ब्याण जी, अने तो घर आईदो वाईदो पड़ियो रे, पसंद ही नी। अने तो रात रा एक झाड़ो न गया, रात रा उठे ने पूरा घर री सफाई भी करे। अरे, अने तो सफाई रो घणो शौक है, ने अने तो ये घर सजावा रा, वे तोरण बीजा बणावा रा, ने वे घणी शौक है, तो करती रे एड़ा काम तो। हैं? ब्याण जी, मेहमानों री आव आदर तो अतरो करे, लाण घणो ही शौक है मेहमानों री आव आदर करणी, वगर खाया पिया नी जावा देवे। घणो ही करे, आ तो मेहमान ही कहे के पाछा हालो, एड़ो करे। ब्याण जी, सही कियो, भाग तो जागा मारा, बाकी आज दिन तक मने लागो कोनी एड़ो, बाकी इनमें इन्नी कोई गलती। ब्याण जी, सही कियो, चाय तो घणी बढ़िया बणावे, बाकी आज दिन तक वणे इन्नी पाई कदी। अबे इनमें इन्नी कोई गलती, मो हेंग सुबह जल्दी चाय पियो, ने इनू जल्दी उठीजे कोनी, 9 बजे पहला तो उठीजे कोनी, तो अबे इन्नी कोई गलती, सुबह लानी आँख नी खुले। हाँ, बाकी अच्छा है तो घणी बढ़िया बणावे, होशियारी घणी है छोरी थोरी। आई बात थोरी सही है ब्याण जी, काम ने नटे कोनी, बस बाना घणी वे अन कने। खाणो तो हाँ, हलवाई जैड़ो घणो ही बढ़िया बणावे, और लाण री अन्नी कोई गलती कोनी, कदी नमक ज्यादा वे जाए ने, कदी मरसो ज्यादा वे जाए ने, कदी बळ जाए ने। भाई ये आ छोरी मारो भूंडो लगाई। अरे थे सही कियो, मेहमानों री आव आदर तो घणी करे, बाकी इनमें इन्नी कोई गलती, के अनू कमरे में बारिस नी आवीजे, मेहमान आवे जो। साफ सफाई तो घणी करे, बाकी अबे इनमें इन्नी कोई गलती के पंखा माथे ने अलमारी लारे ने पलंग रे नीचे ने ढगलियो वाळीजे। सही कियो बहन जी, छोरी तो थोड़ी घणी होशियार है, बाकी भाग जागा मारा के करम फूटा, ओ ठा नी पड़े रियो। ब्याण जी, अबे मैं जाऊं, मारे मोड़ो वे रियो, मने तो जाणो पड़ी, अबे वे नी रुकीजे मऊ। अरे ब्याण जी, यूं को करो, थोरी बेटी तारीफो तो हुणता जाओ, पछे यूं को फुर्ती में जाओ। अरे ब्याण जी, अबे जो है जैड़ी है, पे तो परणाई ने मेली, अबे थे केवटो, थे जाणो, तो बींदणी जाणे, मैं तो मारे जाऊं।